अउ डबकत होही अंधना ह। अउ का मड़ाथस वो कथों त दार कन में मड़ाथों कथे। अउ अंधना डबकत होही, अउ ओमे दाल ल नी डाले। त ओला दाल ल वइरो, अउ पाछू डहान छेना टेका के मड़ाओ, अउ आगू म अंधना मड़ा। अब मैं ये साग भाजी ल काट के देवत हूँ। ओ, रिफर वाले यहूँ कहा रिहिस, सब लुवा देबो का? नहीं लुवाना है, रिफर रिफर के तुमन नखर झन मारो, मैं बता दे। होशियारी झन मारो, मैं बता दे। धान लुए ला, धुन घूमे ला। संगवारी मन ला जय जोहार। धान लुवई में ठंडा बढ़ी संगवारी हो। आहा चूल्हा म आगी ल बार देहन, लइका मन ला बैठार के आगी तपवात हे। जल्दी उठ गए। हाँ, जल्दी उठ गए हे। एदे उदरा के तो नींद नहीं पड़ी हे। ले जल्दी आओ, जल्दी खाना वाना बनाओ। ज्यादा बुता काम नहीं है। एती चूल्हा में बार देहन आगी संगवारी हो। एती एती चलो, कोनो रांधो, कोनो कहीं करो कहिके। लिखा गे होती है। हाँ। लेना तो चाय बनी ते नहीं बनी। जल्दी कोई डहान जाबो आबो कहाथे त जल्दी चाय बना दे करो। चाय ह फैशन हो गए हे, चाय पिए बिना कोनो नहीं रहेंगे। तो जल्दी बनाहू वो कहे हैं। आगी बर गे हे, उ डहान मड़ाओ अंधना अंधना ला। ले एक झन चाय, एक झन पानी, एक झन ओती अंधना अंधना ला देखो। उठी तहन भाभी, तुरते भार चाय देखी। चाय तले जल्दी जल्दी अपन अपन हिले हिले काम ला देखो जल्दी अउ फट ले रांधो। हाँ, धान लुए एक दिन आहे दई, एती एती ये मत करो, जल्दी जल्दी कमाओ। लइका मन कहाँ हे? लइका मन ला मोर डहान भेजो। एक झन उठे बेचारा ला, फूकनी धरा हो, आगी ल फूक बेटा के बोलवाए बर। हाँ, ओ डहान भात साग बनत संगवारी हो, ये चाय ला एक कनी एदे मड़ा देही, जल्दी चुरही, चूल्हा जलत हे। चूल्हा में जल्दी चुरथे, उहू दुमइहा चूल्हा ए। आगू में भात अउ पाछू में दार, भात ला पसाए अउ साग ला भूंज, चुर गे खाना फट ले। ज्यादा ये नहीं लगे। हाँ भैया, अंधना ह डबक गिस होही, अंधना ल मड़ा दे हे अउ एती रद रद ले एक बैठ गे। अउ डबकत होही अंधना ह। अउ का मड़ाथस वो कथों त दार कन में मड़ाथों कथे। अउ अंधना डबकत होही अउ ओमे दाल ल नी डाले। त ओला दाल ल वइरो अउ पाछू डहान छेना टेका के मड़ाओ अउ आगू म अंधना मड़ा। अब मैं ये साग भाजी ल काट के देवत हूँ। मुरई बनाबो संगवारी हो। हाँ। मुरई भाजी। अउ का साग कम हो जाई, कांदा ल घलो डार देबो आधा ला। साग भाजी काटथों। अहुआ त बड़ा कन साग भाजी काटत लगथे। काट काट। कतका कन लुआइस कथों? पाँच ठन लुआ गे, बचे हे ना चार ठन। त एती हे? एती एक ठन लुआ हे ना। त आज में हो जाही? हाँ, आज में खतम हो जाही। ले तो आज में खतम कर दे आप। अब मैं ह नहीं, मैं स्कूल ले आहूँ, तहन मैं आवत हूँ देखे बर। अब काली गे रहे हूँ, आज मैं ह नहीं जा पात हूँ। कोन जानी, अब ये दे साग भाजी काट के देर लगा। रिफर चलवाए। हाँ, और रिफर घलो ले गे। हाँ, दू ठन में रिफर चलवा दे। हाँ, लुए बाय, कनिहा पिरई से संगवारी हो दे। सुबह में चल दे, अब मोर खेत ले आए के बाद उही कर रिफर चलत रहिस हे, तेला निंगा दिन, देखी कर रंग ला। अतका भाव खाए हे, कनिहा नमा के लुए बर। त बने कटे नहीं रिफर में? हाँ, बने कटे, बने मारे। अउ आही बाही छकला हो गे? नहीं। तो आही बाही काबर नहीं लुए बेटा, एक संग करपा जुकाई। अउ सुखाए के बाद, ओला हटाए के बाद ना मान लुबो। हाँ, आदमी हो जाही वो। लुवैया। हाँ, लुवैया बढ़िया दमदमा लेथे ना लुवाही। हाँ। जल्दी। एक घर डहर आए रहे दीदी, चिरपोटी बंगाला टोरे लो, अब्बड़ मीठाथे। आई तो दे देना दाई। कढ़ी बने गजब के लगथे। हाँ, चिरपोटी बंगाला के। हाँ, हाँ। त नी लेगत ते हो? नहीं लेगो कथों टमाटर। खाबे हो? हाँ। आई तो दे ही दे। अब बंगाला के कीमती बहिनी, 50 रुपया किलो। हमर घर टेंशन नहीं, डोर भारी जाथन। एक साग हो जाही रोटी मोर। एक झोला ला लेथन। एकदम बढ़िया। हमर घर नहीं जागत मैं। ये दे चिरपोटी बंगाला। दू चार पेड़ हवे, बने, बचा। आई, तब बने घलो निकले ल धर लिस हो तो बंगाला में। वाह, कब के निकले से तो? आई? बड़ सुंदर चिरपोटी बंगाला, बंगाला खाथन संगवारी हो, फेर बंगाला खाथन, आय देसी हमर एदे बंगाला। चिरपोटी, एकर नाम चिरपोटी बंगाला। इही आय हमर छत्तीसगढ़ के बंगाला के चटनी अउ कढ़ी। आहा दे, संगवारी हो, देखा, आहा दे, नाचे नी नाचे, तोर नाम लेके बलई सीखरे मन के लाली गुलाली लगाही की के। आई? मरही। मैं घर आगे रहो, तब नींद आता है। अब्बड़ बेर ले आ, तोर नाम ला पुकारी, तही ला जाही घर। नहीं? हाँ। तहन नहीं आए, तहन तोर अबे जी दूसरा ल भरी। आँखी है एकदम मुंदाई पर, तहन उठ के गे। तहन तोर अबे जी दूसरा ल भरी, सब में हगे, का कर? अब्बड़ बेर में देखत रहा हूँ। हाँ, ओकर पुरस्कार दे बर। त ये मन लाए, हाँ, पुरस्कार दे बर, एकरे नाम पुकारी। हाँ। ते मैं नहीं, दुर्गा मन ला भाग नहीं ले, का ऐसे कि कहा नहीं, एक तो आखिरी, आखिरी में एक नींद सवा ले, सब तैयार करके ले गए हैं, 2 बजे, 2:30 बजे। तभे, तो मैं 3 बजे घर गई। वाह, तब ते हमन गए, ते आ गए। तब 3 बजे रही। तब फिर उठ के आ, दोनों बहनी नाची नहीं। हाँ। तब हम सुबह हो गए। मोर चिरपोटी बंगाला ल चिक्कन हाथ पक्का पक्का ला, यहाँ दुर्गा कैसन बइहा आगे नंगत खावत। एकदम मिठाई असन दिखत हे। त ये लइका मन मिठाई असन मोर चिरपोटी बंगाला ल खा डरिन संगवारी हो, अतिक ला। मैं का करों ये दे, वहा दे, मिठाई बना लीस वो। नोनी असन दिखथे दाई। ये ना। का असन नहीं दिखे। चल या हम पूरा दिन भंडे। सोच रहे थे पूरा, हाँ। अब इधर ला। मिठाई बना दे। दूसरा तो खा। मजा आत? कैसे है टेस्ट? का गाना नाचे दुर्गा? मीठा है। ए, मोर तो नींद खा गे। हाँ? मोर दुर्गा के जरमन कबाई कबाई के देखत देखत रात पहा गे। एक घंटे अभी। चुर गे भात मा सवित्री। ये ले। दाल चुरत हे। ये ले भाजी कटा गे। बढ़िया बाल्टी ला ली, स्टील बाल्टी ले, अउ उही म गदगद ले धो दे बोर के। हाँ। रेती वेती पसरा वसरा मड़ाए रथे, चक जथे ना। हाँ, दाल भाजी बना ले। हल्का हल्का ठंडा बढ़े बेटा, कैसे माड़ी माड़ी मन किन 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 पिराए जा सब लगथे। एक कन हल्का बढ़े ना। अउ ये हे का हे? से धराथे ये। उड़ान भागथे आगी में, उड़ान भागथे। मस्त। ये चीज तहनी। छे? यो दई, दई। घाम उग जा, घाम उग जा, कोलिया के बिहाव हो जा। घाम उगत हे, कुर्सी में बैठे रहा अउ रोनिया ला ताप दे। हाँ? आओ कहाँ? दादू? अउ रोनिया उगत हे, ताप बे कथों। हाँ? हाँ रे। हाँ का? हाँ, ऐसे कर। हाँ। हाँ? हाँ, ऐसे कथे। हाँ? दुर्गा, यहाँ दिया, फूल उल ह घलो हिट गे। हाँ? अब साग भाजी, ए, अब साग भाजी काटे हाँ। चप्पल ला दे भाई वाला। चप्पल ला दे देवे। पापा के चप्पल हे का? काकर चप्पल हे? पापा, पापा। हाँ? पापा। मम्मी। काकर चप्पल हे रे? पापा। आई, चिन डरथे वो, अपन पापा के चप्पल ला। दादा के चप्पल ला। हाँ। दादा, पापा। हाँ। रेंग डर बे। हाथ दे, हाथ से, हाथ गलो नहीं है। बड़े पापा ह अभी उठिस हे ना, अब्बड़ जान ले सोथे बेटा। लइका मन आगू उठथे, फेर सियान मन नी उठे, एकदम आलसी हो गे रे। त अब कइसे करहू आज धान लुए बर? हाँ? जाबो। 9 बजे जाहू खाना खा के आ। खाना खा के जाना। हाँ? खाना खा के जाबो। खाना खा के? कइसे बा? ऐसा ये कइसे बा? 9 बजे जाहू। टाइम पास हो ना, फिर आबे तहन नहाबे, खाबे, टाइम पास हो जाए। टाइम पास हो जाए। हाँ, ज्यादा बेर तो हो गया, अब नहीं गए हो, काली में अगवा गे रहे। तो आज यार खाना खा के जाहू का? नहाऊ के? हाँ। अउ खेत के बासी मिठाथे, मस्त चुरे हे मुरई भाजी। अउ बासी घलो हे अतरा का। खेत में वो खा, हाँ, 2 बजे। हाँ, तब बासी घलो हे, जेन ला तुमला खाए के मन लगे, जेन ला खा लू भाई, धर लू। अउ माँ, ओ रिफर वाले यहूँ कहा रिहिस, सब लुआ देबो। नहीं लुआना है, रिफर रिफर के तुमन नखर झन मारो, मैं बता दे। एक कनी कनिहा नवा के धान लुए बर तुमन ला नहीं, नहीं, रिफर मत लगाहू, अब तुमन लुओ वो बचे के। होशियारी झन मारो, मैं बता दे। धान लुए ला धुन घूमे ला। तिहार ला मान डरे तो दू चार दिन तो धान ला लू ले, मजा ले ले। धान लुए कनिहा नवा के कैसे लगथे तेला। एकन वहाँ के कसरत कर ले। दू चार दिन लगही, लुआ दी। हाँ, नहीं लुआना है रिफर में, अब एती काटो। एक डहन ला लुआ दे, लुआ दे। एती नहीं लुआना है, हंसिया में लुओ, अउ जुखान देता है। बता दे। मत लगाहू, अउ कटवा हो तेला चिकन बटोर दहू जाके। एक संग जुखाही, अउ आज बासी खा के तुमन हा जाहू आए। बासी खा के निकलना है। अब लइका मन ला खेलाती कर बैठे हैं संगवारी हो, आधा लेती आधा लोती, अउ खेल खुला के हो गया। ये दे, हाँ, ये दे खा लेते बेटा, रोवत रहे त मान जाते।